आइल बनी कि ना पिताजी राहुल भैया अगवे बैठल बना है प्लास्टिक एकदम तो सत्य नियर बात हम करे के कहि देला का सत्य दे हां तुम पर से पूछत कहां पर तो कहे के भैया का लाले लाल लगा खेल बड़ी दादा अरे कि लाली लाली होठावा से अरे कि चुवे लाल लैया हो की सुन टेंगारी मान जा आज कि छुअला पे लगे जैसे पकल खान बुझा आज कि फकला पे लगे जैसे मकई के भूजा चबाई के मन करता बात टेंगारी के औलाद कि सब के छुअला तो कुछ नहीं आज हम एक बेर छुईला त कहलू बेहुदा लड़की के कोई भी रोल होला अकेले भटैया सब तो हमरे के सब मान लिया सब जहां आसमान में टिमटिमात जुगनू देख लिया सब हां लेकिन कि अपना मन पे कंट्रोल ना कर पाए मोहित हो जाली सब प्रधान पद के प्रत्याशी अशोक भैया की ओर से पुरस्कार मिलल तहरा खातिर कहे के बा जीत गेल अरे कि लाली लाली होठावा से हम कहे आज कि चुए लाल लैया हो की रसा अरे की रसा का कि हमारा बोलिया के बोलिया से डिमांड बाटे सब डिमांड पूरा हो सही पारा पारी भैया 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 आज एगो गाना थोड़े नीचे वायरल वो होई कि सब जिला खाली जिला धन है कि हमार जिला बलिया बागी हो हमनी के कलाकार है जा ई मऊ के धरती है ना भैया मऊ के हो के धरती है तो हमनी के कलाकार ही जा हमनी सब चीज समझे नहीं जा ई जब गाना गईनी तो कोनो जिला के अपमान करे खातिर गाना ना बोले रहे सही बात ये बलिया बागी है आप भी जानते हैं सही बात ये बलिया स्वयं में एक राष्ट्र है इतिहास का बाबा हो ये करा के बागी बलिया वाला लोग खाली ना कहला कि बलिया बागी हो पूरा देश कहला पूरा देश कहेला विदेश जब देश के प्रधानमंत्री जी है बलिया तो हो के कहे के पड़ला कि बलिया बागी हो रोरो सब गाना के ही से प्यार देने वो बागी शब्द के सम्मान में ना तो हम कहीं कि हमार जिला हो या तहार जिला हो ना ना ये गलती ना चल बोली ना चलियो ना चलता वो ना चल ये वो गाना अपना भाइयों खातिर गौले ना कौन गाना हो अपना सब भैया लोग खातिर हां कौन कि हमनी के यारी बचपन के हम यारी कि ई यारी छुट्टी अभी हमारे वो गाना ट्रेंडिंग में बा कौन हो बड़ी गर्दा मचोले बा गाना संगतिया धन है संगतिया लोग रंगदारी गाना खोजता राहुल भैया और राहुल भाई रंगदारी गावेला ना हम तो मीठ गाना गाइला समाज के जोड़े वाला गीत गावले बानी जा लेकिन एक ही दुगो रंगदारियों गावले बानी कि ओकर कापी लोग करेला कौन गाना कौन कौन अरे कि जिलावा में चौना के गुरूर भइल बाटे
बड़ी इंस्टाग्राम पर वायरल हो रहा कि जिलावा में चौनक के गुरूर भइल बाटे हमारा भैयवन से पिटा के मशहूर भइल बाटे कि आज रंग बाज के हुजूर भइल बाटे कि आज रंग बाज के हुजूर भइल बाटे अरे कि हमर ही नाम मशहूर भइल बाटे हमारा नाम ले लेके मशहूर सब के लिए गौले बने गाना ट्रेंडिंग करता कि जना हमारे हलका हलका अरे हंसला का ये गोरी अरे कि तू ही एगो बड़ा मोर संहतिया सब होई लेकिन जो ना उपलक्ष्य में आई मानी जा मात्र 5 मिनट के समय दी जा एगो सोहर अपना ईमान बाबू खातिर विहान बाबू खातिर रेहांस बाबू खातिर शंकर भैया और रुआ से बाजी जना मंच पे नृत्यांगना कलाकार जी भी बाटे भैया तने बोल दी ना वहां सब जी भी बाटे मंच पे आ जाए तने बबुआ खातिर सोहर गावे के बाटे बबुआ खाते आज की नगरी अयोध्या नगरी भइल बाटे बबुआ के पापा मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी की भूमिका में बनी माता जी सीता जी की भूमिका और जो हमारे कमिश्नर बाबा रानी है वहाँ राजा दशरथ जी की भूमिका में बनी तो कहे का बा उहे भाव लागल बा जितेंद्र भी अरे कि राजा दशरथ जी के कि राजा दशरथ जी के अरे कि पीछे नैया हो बतैया अरे कि राजा दशरथ जी के ये महाराज रउरा क्या हो जो मुर्की उड़की मारे नहीं हां अरे तो दे ही के देखत रहो रउरा के हमने के सोशल मीडिया पर देखले बानी जा बाप रे बाप हमरा बस के रही कुछ दीवार तो रउरा खातिर भारत रत्न की सिफारिश जरूर करती सिफारिश ले करती अगला तो मोदी जी के हाथ में रहे कि राजा दशरथ जी के अरे कि पीछे नैया हो बधैया जनमे राम चल भैया हो बधैया बबुआ के फूफा लगो फूफा लगो बबुआ के फूफा जी के फूफा रोरो सब हमरा के देबा बबुआ के फूफा जी अरे बाबा कलाकार एक कलाकार के सम्मान करेला बबुआ के नाना जी को से पुरस्कार मिलल कहे का बा कहा कहा करता अवधान करिया
कि बड़ी मन भावन लागे आज की अचुके समैया हो बधैया जन्म जन्म में राम चारों